भागवत है तो इसमें सब कुछ है, नहीं तो यू हाड़ मांस का पुतला है। इसमें कुछ ना यू कुछ कर सकता। इसका के मतलब है, चाहे आप अपना में सै तो यू कपड़ा चाले, अर जै यू या लिकड़ गई तो यू तार के। यू तो आड़े तो ऐ के लेवे है, अर आड़े छोड़ के चली जावे है। जिब या ऊपर तै आवे है नी, जिब या पिंडी ती तीसरा गर्भ, तीसरे महीने में आके प्रवेश करे है। ऊपर तै खाली आई, या बिंदी उकली। अर फेर जिब इसका अपना आड़े तै इस जीवन तै हिसाब किताब इस घर परिवार तै हो गया, उस दिन या जावेगी, उस दिन भी इसने आड़े छोड़ के, अर या एक बोली गई। चाहे इसने आत्मा कह लो, चाहे इसने जोत कह लो, चाहे इसने हीरा कह लो, चाहे इसने किमें भी कह लें अपना उसका, चाहे एक बिंदी, सारा खेल है इसका, इसका और इसके कर्मां का, जो इसने रोल मिल रहा है अपने जीवन में, अच्छा कर्म का है, को माड़ा का है। फिर न्यू तो बता दिया भैया, इन कल बता था एक आधी नई भी। हाँ। भाई कड़ै बैठ गया, आत्मा तो सै फिर या इस शरीर में बैठे कड़ै। तो बताई जो कर ड्राइवर गाड़ी में आड़ै बैठ के चलावेगा नी, हाँ। तो या भी इसने आड़ै बैठ के अपना बिंदी ना, अपना शरीर। इसे कोई कुछ कह दे, अपन कहेंगे, "ए, मेरी आत्मा ने दुखी ना करो, अपना हाथ उरे जाओ।" हाँ। तो या उरे बैठ के और इस सारी गाड़ी ने चलावे है। गाड़ी ने चलावे है, तो इस शरीर खातर तो अपन रोटी खा ली, तिस लागी तो पानी पी लिया। इस गाड़ी चलानी है तो इसमें अपन ने तेल ला लिया। जो या बिंदी है नी, इस खातर तो कुछ नहीं करया। जन्म ले लेके, ले लेके 84 वां जन्म है गया इसका सतयुग तै और आड़े लगे। इब या भी तो जमा खाली होगी। इसकी जोत जो भगवान ने तैयार करके घाली थी, 16 कला संपन्न संपूर्ण है। वा जमा जो करनी नहीं, कह करे कि इसे पड़ गया जोत का, वो इसका कि इसे पड़ गया, रे या न्यू रहेगी, न्यू रहेगी। तो फिर परमात्मा ने के और इसमें ज्ञान का घृत डालना पड़ा है, आए 5000 साल में। फिर न्यू कहे है बाबा, आत्मा तो सै, अर या अजर अमर है, या मरदी नहीं, गलदी नहीं, जलदी नहीं। एक छोड़ा दूसरा ले लिया, दूसरा छोड़ा तीसरा ले लिया, इसका यू है रोल। छोड़े जावे, ले जावे। हाँ, दूसरा का कपड़ा बदलना भी, न्यू ए बदलती रहे। फिर बोले या आई कड़े तै। देखो सारे जने, ये चित्र देख लो सब। दिख गया? सै तो बड़े बड़े चित्र इसके, फिर मखा शुरुआत है, ये तो छोटा ऐसा ठीक सै। किसे के समझ में आवे, किसे ना अच्छा लागे, किसे ना लागे। ये तो पृथ्वी लोक, ये सूक्ष्म लोक, अर ये परम धाम, जड़ै तै आए, जड़ै अपना असली, न्यू नहीं कहा, ये उसका नहीं हो गया ऊपर आला। तो कोई है वो जो ऊपर है, और इसका रचयिता है, वो अपना सबका पिता है। ओड़े तै आई आ, ओड़े तै आई ने इसने हो गए 5000 साल। फिर भगवान ने आण के 100 साल खातर यो सूक्ष्म लोक रचा। फिर तो रह जाएंगे एक ही परम धाम और एक ही पृथ्वी लोक। फिर तो ये दो है। इब इतना यू ज्ञान देवे है नी बाबा, इतना तीसरा लोक रचा, क्या सूक्ष्म लोक, इस तै ऊपर। ये तो स्थूल बतन, वो सूक्ष्म बतन, माने ऊपरला परम धाम। इसमें रचे, इसने ब्रह्मा के द्वारा तो स्थापना, विष्णु के द्वारा पालन, और शांति की, और संतों के द्वारा विनाश। कोई नहीं हो रहा बैठी। क्यों नहीं और नाले बैठी, आ जा। ना, ठीक है, बैठी। आ जा, आ जा। और आ जा। और सुनने में मेरे कान नहीं, और देखने में मेरे आँख नहीं। तो जब कुछ कार्य करूँगा नहीं, तो किसी की तो गाड़ी में लेनी पड़ेगी। फिर छोटे बालक का शरीर ले लिया, तो कोई भी नहीं मानेगा। यू कह का बालक के सिखाओगा, हम बड़े बड़े नाम दुनिया देख। इसने वृद्ध अवस्था 60 साल के बाद ब्रह्मा इसका नाम लेकर रहा था। ये जो करनी नहीं कह करें, आके मैं तो काम थी और मेरा तो कोई कार्य है, राम कोई कार्य है। यूं बोला चलता फिरता, अपने आप में फंस गया। हीरे जवाहरां का व्यापारी था, कलकत्ता में दुकान थी। इसने गुरु बनाए 12। अर यज्ञ होण लाग रह्या, न्यू एक कुणबा बैठा, जुकर आपां बैठे। अर ऊपर तै आकाशवाणी आई, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम। उठ कर भीतर चला गया। हाँ। भीतर चला गया तो इसके घर आली ने सोची, यो तो कदे भी नहीं उठा करता, न्यू गंगा का दौड़ करे। अर के बात होई, क्यों उठ्या? तो इसके पाछे पाछे वा चली गई। उसने देख्या कमरा लाल, जमा न्यू नूर बरसदा, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, वा भी कोड़े भी थी। फेर बालकां ने देख्या, तो फेर देखते देखते फेर इसके पड़ गई दुनिया पाछे। भाई, ये तो इन्हें नहीं कहते, कृष्ण ने इतनी पटराणी बजाई। मैं छोरी है, एक तो मैं दादी हो रही है, एक तो छोरी थी छोटी छोटी, कोई 8 साल की, कोई 10 की, कोई 12 की। हाँ। आंदी गई, दादी गई, जुकर मैं न्यू सोच्या करदी, उर्मिला थी सारा, म्हारी गाल की लुगाइयां की गरु। हाँ। अर वे मैं न्यू सोचदी, हे परमात्मा, मेरा गरु कौन?